जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवय ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो आज हरे देवतला किरना बा मितान बाबू मन के यहाँ। तो अम्मा मन जाही, ये दे रेडी होवत हे, चूड़ी पहिनत हे, नवा चूड़ी ले हे ना, नानू पहिरावत हे, तेल लगा के। ये पहिने घलक नहीं सके गा, एहू तो समस्या है। एक आदमी खुद अपन हाथ में पहिर लेथे। तो मैं और चिंटू दोनों ब्लैक ब्लैक कलर का पहने हुए हैं ड्रेस, है ना चिंटू? हम लोग नहीं जा रहे ना बेटा शादी में। अम्मा बस मन जाही, मैं नानू घर रखबो, अब चिंटू वो राखी। चिंटू ला अम्मा लहर लगवा दिए रहिस हे, कहत हे तहूँ चल देबे हमर संग मा कहिके। बाबूओ नहीं जाथे स्कूल, गे हे ते नहीं ते लेगतिस। हाँ हाँ, आप जाओगे, जाओगे, जाओगे। तो चिंटू मोला समझात रहिस हे, आप घर में रहना और कोलिहा आएगा तो उसको भगाना और अपना काम करना कहिके। जाओगे? गोलू हर नहीं धरेल करही, शायद संभालही हो। और तुमन ह अपन चिकट हर रही में बिजी रही। तो ठीक है, जाए के फिर देखबो कैसे जाना है, का करना है। फिर बाद में मिलेंगे गाइस। अभी 11 बज के 36 मिनट हो है और दिन हरे गुरुवार, है ना भैया? ठीक है ना? तो दिन गुरुवार है और समय 11:36 हो गया। हमन नहा लिए हन और अभी खाना नहीं खाए हन, अभी वेट करत हन हमन। किसका वेट कर रहे हैं बेटा? बताओ, अपने हीरोइन का नाम बताओ। नहीं बताओगे? तो ये ह रघु लाय ल गइस हे, नानू के मम्मी आत हे, तो लाए बर गइस हे अम्मा ला। तो ये हर दादी आत हे, तो महूँ जाहूँ, महूँ जाहूँ। और पता नहीं है कि दादी नहीं, नानी आने वाला है, है ना बेटा? नानी है बेटा, नानी। तो चलो फिर अम्मा आ ली, ओकर बाद फिर सब कोई एक साथ खाना खाए ल बैठबो। आलू, भांटा अउ बटकर बनाए हे नानू स्पेशल। गांव के सब्जी, मोर मम्मी आहे तो खाए कहिके। तो फिर आ ली तो फिर एक साथ बैठबो खाना खाए। ओदे आ गए रे, ओदे आ गए, आ गए। गोठियाते गोठियात में पहुंच गए। जाओ देखना भाई अब दादी को। जींस पहिना दिए, जींस पहिना दिए। हाँ, चिंटू ला मैं ह गाँव जाही कहिके, नहीं तो ज्यादा नहीं रहेगा। अब कौन है पता? चलो। कौन है? चलो, जय कर कौन है ये बता? आजा। यार, इसको तो कुछ पता नहीं है कौन है। चलो, कौन है? दादी को मैं भी लेने जाऊंगा कहिके रोवत रहिस हे। एटुआ नहीं लेगी से, नहीं, बिराड़ा नहीं। जय कर लो बेटा, कर लिया तुम भी, जय करो। चलो जय करो। ए, अपन ओ दादी ल समझत रहिस हे का, पर नानी ल समझत रहिस हे। ओ जीतू जीजा के पास। हाँ, ओही ल समझत रहिस हे। सरप्राइज हो गया था तू। ये देख, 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 देख। एकर आदत बहुत रद्दी हो गए हे। झोला झांकत हे। कैसे हो गया सर एकदम? जा तैयार हुए हो, अबे बढ़िया कपड़ा पहन ले। क्या? ऑरेंज। ऑरेंज, एप्पल नहीं, मुझे ऑरेंज भी खाना था। चलो देखेंगे। हाँ, चलो लेंगे ना। फोन करके बताना चाहिए ना भाई। मेरे को अरे आजकल ये ऑरेंज ऑरेंज कहत हे, दिन महूँ ल कहत रहिस हे। चल दीदी, इसको लेके। अब कैसे करोगे? गाड़ी में पकड़े हैं ना अभी। शेयर करोगे कि नहीं? चिंटू, शेयर करोगे कि नहीं? अच्छा ठीक है, मत करो, मत करो। चिंटू के तो अलग ही चलत रहिथे भैया, ओला कभी कुछ खाना रहिथे, कभी कुछ खाना रहिथे। तो अभी ऑरेंज के डिमांड करथे। मैं बोलत हूँ ग्रेप्स में भी, ग्रेप्स भी बहुत अच्छा लगेगा बेटा, जूस निकलेगा कहिके भुलवा रहे हो। तो देखो कैसे खात हे। तो संगवारी हो तो जाए बर मन रेडी हो चुके हैं। हम वहाँ जात हन। हाँ, खूब नाचबो संगवारी हो वहाँ जाके। मितान बड़े पापा, मितान पापा का शादी हमन ला नहीं लेगा। रोवा चिंटू। चिंटू, आ बेटा। वीडियो बना के तहां देखबो, ठीक? अब वहाँ जाके मस्ती करबो, मस्ती करबो संगवारी हो। हमरो बदला नाच लेबे बढ़िया। एक मन के एकता। चिंटू लेके आत हंव, रुक रहा तो मन ही रहा। बेचारा जाहूँ कहिके कब के सौंखाय रहिस चिंटू, 2-3 दिन ले अम्मा कहि दे रहिस त। बाबू जा रहिस तो संभालतिस चिंटू ला, इमन नहीं देख सके तो मैं नहीं भेजत हूँ। और गाड़ी में बैठ चुके हैं। अरे आपके दोस्त लोग अकेले हो जाएंगे लाडो। आ लाडो। और मेरी गुड़िया रानी। जुदाई हो रही है इन लोगों का। Shut up. चल जल्दी बैठ तो। आ बेटा। आ जा, आ जा। आना रे। आना, अरे दीदी लोग अकेले हो गए हैं। ले चल रहन दे। अच्छा, वहाँ पर दोही का पीछे कर में झड़ दे। जाहूँ चे कहाथे, एको ठी कपड़ा ला दे रहितेंव ओकर बर अउ। जाहूँ कहाथे, रोवत नहीं उतरत हे एको कनी। तो मैं ओकर कपड़ा लात हूँ और फिर मैं आप मन से बाद में मिलत हूँ। चिंटू भी रात। तो अभी शाम के समय हो चुके हे, मैं दिया बत्ती लगात हूँ और अभी अम्मा भी और गोलू भी और चिंटू भी, तीनों के तीनों, एक झन तो घर में नहीं रहे, तेन में एकदम घर सुन्ना लगथे संगवारी हो। तो तीन तीन झन घर से बाहर हे अभी, तो बहुत सुन्ना लगत हे घर ह। तो दिन भर तो कट गे, अब थोड़ा देर अउ फिर उमन ह आ जही, है ना। तो चलो फिर भगवान के नाम ले और बोलो प्रेम से राधे राधे। भगवान के नाम लेबे तो कतना सुकून मिलथे, अउ जो थोड़ा बहुत टेंशन रहिथे ना, वो भी दूर हो जाथे। बस भगवान के नाम ले करो संगवारी। 5 मिनट हो गे हवे, एती बर टीवी देखत रहेन हमन ह, अउ मैं करत रहूँ मिट्ठू से बात, है ना मिट्ठू? चलो सबसे बात करो, बोलो जय जोहार। मिट्ठू, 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 मिट्ठू। तोताराम, मिट्ठू, मिट्ठू रे, मिट्ठू। दीदी, दीदी, बोलो दीदी, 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 दीदी। मिट्ठू, अम्मा, अम्मा, अम्मा। दीदी खाई नहीं दे हे अम्मा, दीदी खाई नहीं दे हे। आज बाहर म रहिस हे, मैं दोपहर में सोए बर अंदर आ गे ना, त जोर जोर से चिल्लात रहिस हे, त मोला लगिस कि इतना तो नॉर्मल नहीं चिल्लाय, कुछ देखथे तभी चिल्लाथे, लेकिन निकल के देखे ना त नेवरा आ गे रहिस हे तीर में, त वो देख के भागिस नेवरा, त फिर एला अंदर में ला के रखे हन, है ना मिट्ठू? दीदी खाई दे, तोर बर खाई ला। देखा तो चिंटू कुछ खाई बचे होही त। एती बर नानू खाना चढ़ाए हे। बिस्किट खाएगा मिट्ठू? दीदी, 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 अब तोला कति ल दंव दीदी? एला कति ल देथन, खोल के दंव का? दे तो पा जही मेरे लिए मस्त। दीदी, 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 खा दीदी, कास आगे, दीदी कास आगे, आलू, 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 बोलो, आलू। कतना खात हे मन। उठा बिस्किट उठा, हाँ खा, खाओ आराम से, हैं दीदी, खाओ। 7 बज के 16 मिनट हो गे, गाड़ी के हार्न बजे लगिस, पप, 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 पप। तो चिंटू को मार दे। हाव, हाव, हमरे गाड़ी आ गए चिंटू। सो गए? लाडो। अरे यार, लाडो। अच्छा, सो गया चिट्टू। चुम्मा लिया चिट्टू। ए ददल पोटारू, ए ददल पोटारू। हाँ, वही खा खा के रहे। कितना गरम गरम हो गए हो मम्मी। कहाँ गई थी मेरी मैया? पहली बार, पहली बार इतना टाइम तक मोर से दूर रहे। पैर मिला दो। आपने मिस किया मम्मी को? हाँ, स्वेटर नहीं दे रहे, तुम्हर जाए के बाद महूँ सुरता आइस हे। नानू ल कहत रहे त साल रखे हे त ओढ़ा ली। सोएगा। चलो, मैंने आपको डिस्टर्ब कर दिया ना। चलो। बाबूजी, मैं शादी में गया था, कहिके बतावत हे। कौन आइस हे? नेवरा, नेवरा। नेवरा आए रहिस हे, यही मिट्ठू मन बर वो। गरियाइस हे त जाने हो, सीढ़ी के नीचे में। अउ तुमन कथे रहा? हम सोए बर आगे रहे। त नरियाइस हे ना त जाने हो। तो अभी अभी जस्ट मिस्टर के फोन आए रहिस हे, मिस्टर जी बोलत हे कि मैं आत हूँ, तै मोर स्वागत में बाहर निकल, अइसे कहिके। तो देखो मैं हा ए मेर ले वेट करत हूँ, थोड़ा दूर से गेट पे बाबू खड़े हे, तो मैं गेट पे जा रही हूँ। तो ये देखो, जीजी जी पहुँच गई है। अब मोला गाड़ी से थोड़ा सा डर आत हे, झझकात हे मोला। देखो, अभी मैं ओकर बैग ला अउ ले जाहूँ ओला अंदर, ओकर स्वागत कर दियो मैं। वचन है बहुत। तो संगवारी हो, अभी देखो जीतू आगे हे, ओकर ग्लव्स ल चिंटू पहिर लिस। ये दे, अउ चिंटू बर देखो, ए वाले कॉपी लेके आ हे। तो ए हरे प्रैक्टिस कॉपी चिंटू के। कल सुबह है ना बेटा? कल सुबह अभी। अउ ए हरे 3 साल के लइका मन बर, अउ छोटे मन भी करत हे, ऐसे बात नहीं, लेकिन 3 प्लस में लिखा है। तो चलो कोई बात। ए ह सभी सब्जेक्ट के हवय, कै ठो दिए हे एक ठो, तो मैं आप मन ला एक ठो कॉपी खोल के दिखात हूँ ओखर अल्फाबेट वाले। ये देखो, ए ह थोड़ा सा गड्ढा गड्ढा है जो लिखे हुए हैं। हाँ, आ रही हूँ बेटा। एकरे ऊपर म लइका मन लिखही। पेन भी मिले हे एमा। पेन कहाँ है चिट्टू? ये देखो पेन और बहुत सारा कलर वाला, कलर वाला रिफिल मिले हे का? का पता, देखिए, चेक करे पड़ही। चेक करे पड़ही, बाकी बहुत सारा रिफिल मिले हे और ये पेन मिले हे। तो चलो अब मैं पेन के ऊपर टोपी इरेजर है। हाँ। छुए में तो नहीं लगत है इरेजर होही। चलो ठीक है, तो फिर खाना लो। चलिए। एती बर टीवी चलतेच हे, अउ चिंटू हर देखत देखत खात हे, बोलत हे कार्टून लगाओ मेरे लिए, नोबिता वाला, डोरेमोन वाला, तो ओकर बर ओही चलत हे। एती बर ओकर डैड ओला खिलात हे। 9 बज के 28 मिनट होए हे, है ना बेटा? और अब हम सोने के लिए तैयारी कर रहे हैं। अरे मेरा चिट्टू कहाँ गया था भाई, बता दो गाइस लोग को, बताओ, अपने दोस्तों को नहीं बताओगे? बता दो। अभी चिंटू ओती चल दिस बाहर में अम्मा मन तीरा। तो फिर ठीक है संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।